एकदम हम बबुआन हैं और बबुआन के गीत गाए में कहीं से दूर आएंगे। नमस्कार, आप अभी देख रहे हैं भोजपुरी का सबसे बेहतरीन न्यूज़ चैनल तिलक न्यूज़ और इस समय हमारे साथ है भोजपुरी के काफ़ी बेहतरीन कलाकार जिन्होंने भोजपुरी इंडस्ट्री में गर्दा मचा के रखा है। जी हम मनीष सिंह अभी हमारे साथ है। आइए आपको मिलवाते हैं मनीष सिंह से और बात कराते हैं। मनीष जी, सबसे पहले आपको हमारे यूट्यूब चैनल पर स्वागत है। जी प्रणाम आपके। और सबसे पहले तिलक न्यूज़ के भी जितना लोग देखे वाला बा सुने वाला बा सबके हाथ जोड़ के प्रणाम कर दनी और कहीं गवा ठीक बनी। जी बिल्कुल, हम बढ़िया बनी। मनीष भैया, सबसे पहले रुआ से ई जानल चाहम कि रुआ कितना दिन से भोजपुरी के गीत गावतानी? 2017 से हम लाइन में भोजपुरी लाइन में बनी। बहुत स्ट्रगल करे के पड़ल, बहुत संघर्ष करे के पड़ल। आज भी करत नहीं जा, रोज़ सीखे के बा। और 2022 होगी तकरीबन 5 साल से हम भोजपुरी लाइन में बनी जा, गीत संगीत से जुड़ल बन जा गावत। जी राउर बहुत हिट एल्बम बा। रउआ के हम एगो चाहम कि भोजपुरी के सबसे हिट एल्बम गा के दर्शकन को सुनाई, जौन एल्बम राउर काफ़ी व्यूज गई हो क्या, सबसे हिट एल्बम हो। सबसे पहले वो हमारे गीत आई रहे हैरीकोट म्यूजिक वर्ल्ड से, जहाँ के 5 करोड़ व्यूअर बने अभी। जी जी। अश्लील मुक्त गीत रहे कि अरे कि गवन करा के घरे लैला होते भोरे गाड़ी धैला, अरे कि कवना सबतिया के राजा जी हो, कि कवना सबतिया के जल में झुरैला, ये पिया हमारा के पगली बनैला, राजा जी बिरह के अगिया लगैला। चलिए बहुत अच्छा रुआ गावत तनी। ये बताएं कि अगर रुआ के भोजपुरी फिल्म में काम करे के मौका मिलल तो रुआ फिल्म में काम करम कि ना? देखिए सबके इच्छा होला कि हम भोजपुरी फिल्म में काम करें, लेकिन हम वो लायक तब होखब जब हमारे पे कुछ लोग पैसा लगावे, हमारा फाइनेंस करे। वो प्रकार से अपना भी आदमी कोई फाइनेंस करके फिल्म करी ना, लेकिन फिल्म के बजट बहुत खोला, 1 करोड़ 2 करोड़ की लगावे लगा। हाँ, संगीत लाइन में हमारा ये उम्मीद बा, हम जैसे गाइला अपना पे विश्वास रहे हम कुछ कर पाई। हाँ, एक और बात बताओ नहीं, आज से 15 दिन पहले हमारा गीत छूटा रहा, बहुत अच्छा 4 मिलियन 5 मिलियन का व्यू चल गई बा। अरे कि करे लगलू सदिया दहर दिया हमारा होता, लागता हर दिया तोहार हो, अरे कि कैसन बाड़ू पत्थर यार हो। ये गीत के हम चाह कि प्रमोशन करी। एक बहुत अच्छा गीत बाजता, रील्स पे भी 10-15 हज़ार रील्स पार हो गया। अच्छा, ये गीत पे शुभम जयकर और खुशबू गाजीपुरिया भी वीडियो बनेले हम ना? जी, ये गाना कि हम गईले बनी और खुशबू जी और हमारे छोट भाई शुभम जी वीडियो बनैले बड़े लोग, और उन लोग को बहुत प्यार मिलेला। उनका लोग चैनल से हमारे बहुत सारा गीत आज गीत रिकॉर्ड भी सुनबे के ला। जी जी, वही चैनल से हमारे गीत आवे। चलिए बहुत अच्छा। अच्छा, भोजपुरी में आवे मेरा माता पिता के सपोर्ट मिलल? भोजपुरी में आवे में सबसे पहले हम अपना परिवार हमारा बहुत बड़का बा, लेकिन आज हमारा तक परिवार में एको आदमी लाइन से नहीं खान, लेकिन हम लड़ के झगड़ के मैंने हमारा सपोर्ट मम्मी के लिए बड़ी। और आज के डेट में मैंने संगीत लाइन से भगवान के आशीर्वाद से, माता के आशीर्वाद सब कुछ बा। एकरे कमाई से घर द्वार गाड़ी घोड़ा नाम जौन भी बा आज संगीत के बदौलत। चलिए बहुत अच्छा बा कि रुआ अच्छा इतना गावत तनी, आज भोजपुरी में यहाँ तक पहुँचल बानी। ये बताई कि भोजपुरी में आज कंट्रोवर्सी चलता, एक दूसरा के लोग ऊपर गाली देखी या कैसे भी करके गाना गावतन, और यही गाना गा के चाहतन कि भोजपुरी में अपन पहचान बनाओ, एक दूसरा से लड़ के। ते में रउआ का कहल चाहम, कुछ टिप्पणी कहल चाहम? देखिए कंट्रोवर्सी में तो आज तक बोलले बनी ना हम जातिवाद गाइला, लेकिन एगो बात तो जरूर कहब कि आज के डेट में वही चीज़ हिट बा। सबसे बड़ी चीज़ मान ली कि अगर लोग के लागत कंट्रोवर्सी के लिए हम हिट हो जाए तो लोग कंट्रोवर्सी करके हिट हो जाता। लेकिन एगो चीज़ हम बताओ तनिका, 5 साल गावत हो गई, अच्छा गीत हम यूट्यूब पे दिले बनी, अच्छा स्टेज पे ले बनी, अच्छा लोग से मिलल बनी, लेकिन आज देखी उतना वो लेवल नहीं खे। लेकिन आज से हम कहते नहीं कि रउआ आज से हमारा 1 महीना बाद से देखब खाली हम राजपूत हैं, राजपूते के गाना गाई हमू गाई। तो काहे ऐसा लागत है कि राजपूते गाना, काहे अहिरान स्टार अहिरान के गायन, राजपूत के गायन, कोईरान स्टार कोईरान के गाना गायन, तो कैसे ऐसे भोजपुरी इंडस्ट्री में तो जातिवाद मतलब बढ़ते जाए। रोवा के हम बात बताते हैं, आज 5 साल हो गई, रोवा हमारे यूट्यूब पे सर्च मार के देखब 100 गो गाना लिस्ट में खोजी, लेकिन एको जातिवाद वाला गाना ना मिली। लेकिन पहला बार रोज हम कहते नहीं कि हम गए ऐसे कि हम होली में गए रहे कि होली खेले जाए न टोली में डाला सरंगवा चोली में, काहे महिला कितना गए रही हैं, लेकिन अब हम भगवान के गीत गायब। और देखो कंट्रोवर्सी 1 महीना बाद हमारा देखे लगा कि कोई मनीष सिंह नाम के लड़का खाली भगवान के गीत गावेला, तो
अच्छा ये बताई कि बबुआन के गीत छोटू चिंगारी जैसा सिंगर भी गावेलन, ऐसे बबुआन के सपोर्ट करलन तो वो अब बबुआन के गीत गायम कैसे? एकदम हम बबुआन हैं और बबुआन के गीत गाए, इनमें कहीं से दो राय नहीं। चलिए बहुत अच्छा बा कि वो बबुआन के गीत गाई और भोजपुरी में ऐसा ही लागो रही। चलिए एगो बबुआन खातिर अपन जौन फैन फॉलोइंग बा ओकरा खातिर एगो गीत गा के सुना दी। एगो गीत हमार बहुत जल्दी छूटे वाला कि हम लइका हैं बबुआन के, रात भर नचाइब मुँह में धराई पैसा, गलती नहीं के सोच के तो बहुत जल्दी गीत आवे वाला बा यूट्यूब चैनल मनीष सिंह ऑफिशियल से। अच्छा ये बताएं कि भोजपुरी में दू अर्थी गीत चलेला, ते पर वो का कहल चाहम कि भोजपुरी में कोनो भी गाना होला वो दू अर्थी होला, मतलब कुछ और निकलेला, गाना का मतलब कुछ और रहेला, ए पे का कहल चाहम? देखिए दू अर्थी का होला, हमने गावत नहीं जे राइटर लिखेले, बात समझे वाला का फर्क पड़ेला। हम आज तक गीत गईले बनी, देखिए हम इंटरव्यू बा तो हम अपना के खूब अच्छा ना कह, हम कोनो भी गीत गईले बनी तो लागेला कि ना हे गीत के मतलब है बा, ओकर गीत खराबो होला तो खराब ओकरा के दू तरीका से लिखल जाला, लेकिन वो खराब हम जान नहीं कि खराब ऑथर बा, लेकिन ओकरा हम गाइला, लेकिन अगर दूसरों को पूछेला तो ओकरा हम अच्छा समझाइला कि ना एकर अर्थ अच्छा बा। चलिए बहुत अच्छा लागल रुआ से बात करके। तो अभी हमारा संग रहलन भोजपुरी के काफ़ी बेहतरीन कलाकार मनीष सिंह, और इनकल कहनाम बा कि हम अब बबुआन के गीत गाइम और भोजपुरी में बबुआन के गीत ऐसा ही चली और बबुआन पे जातिवाद ही गाइम। तो रउआ लोगन के चैनल पसंद आयल तो हमारे चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन पर क्लिक कर दीजिए ताकि हर वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंच सके। जय हिंद, जय भोजपुरी समाज।